नारायणीयम् 75வது दशकं कंसवधम्। प्रातः संद्रस्तभोजक्षितिपतिवचसा प्रस्तुते मल्लतूर्ये संगे राज्ञां च मञ्जान् अभिययुषि गते नन्दगोपेऽपि हर्म्यं कंसे सौदादिरूढे त्वमपि सहबल सानुगश्चारुवेषो रङ्गद्वारं गतो कुपित कुवलया पीडनागावलीडं पापिष्टापेहि मार्गात् इतमिति वचसा निष्ठुरक्रुद्धबुद्धे अम्बष्टस्य प्रणोदाद् अधिकजवजुषा हस्तिना गृह्यमाणः केलीमुक्तोत गोपीकुच कलश शिरस्पर्धिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयतास्वं चरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासी हस्तप्राप्योऽप्यगम्यो झटिति मुनिजनस्येव धावन् गजेन्द्रं क्रीडन्नापत्य भूमौ पुनरभिपतत तस्य दन्दं सजीवं मूलादुन्मूल्य तन्मूलगमहितमहा मौक्तिकान् आत्ममित्रे प्रादास्वंहारमेभिर्ललितविरचितं राधिकायै विसेति गृह्णानं दन्तमंसे युतमतहलिना रङ्गमङ्गाविसन्तं त्वां मङ्गल्याङ्गभङ्गीरभसहृतमनो लोचना वीक्ष्य लोकाः हंहोदन्योऽनुनन्दो नहि पशुपालाङ्गना नो यशोदा नो धन्येक्षणाः स्मस्त्रिजगति वयमेवेति सर्वे सशंसुः पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशं गोपेषु त्वं व्यलासिर्न खलु बहुजनैः तावत् आवेदितो भूः दृष्टा तत्त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौगाः पूर्णानन्दविपापाः सरसमभिजग त्वत्कृतानि स्मृतानि चाणूरो मल्लवीरस्तदनु नृपगिरा मुष्टिको मुष्टिशाली त्वां रामं चाभिपेदे जटजटितिमितो मुष्टिपातातिरूक्षम् उत्पातापातनाकर्षण विविधरणान् यासतां तत्र चित्रं मृत्यो प्रागेव मल्ल प्रभुरगमदयं भूरिसो बन्धमोक्षान् आदिकष्टं कुमारौ सुललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रजाम स्वरितमिति जने भाषमाणे तदानीं चाणूरं तं करोद्ब्राह्मण विगलदशुं पोतयामासितोर्व्यां पिष्टो भून्मुष्टिकोऽपि धृतमतहलिना नस्तशिष्टैर्तदावे कंसः संवार्य तूर्यं कलमतिरविदन् कार्यमार्यान् पितॄंस्तान् आहन्तुं व्याप्तमूर्ते स्तव च समशिषत् दूरमुत्सारणाय रुष्टो दुष्टोक्तिभिस्वं गरुड इव गिरिं मञ्चन् उदञ्चत् कट्कव्यावल्गदुःसंग्रहमपि च हठात् प्राग्रहीरौग्रसेनीं सद्यो निष्पिष्टसन्धिं भुवि नरपतिमापात्य तस्योपरिष्टात् त्वय्यापात्ये तदैव त्वदुपरिपतिता नाकिनां पुष्पवृष्टि किं ब्रूमस्तदानीं सततमपि भिया त्वत्गतात्मा सभेजे सायुज्यं त्वदोता परमपरमियं वासना कालनेमे तद्भ्रातॄन् अष्टपिष्टा धृतमतपितरौ सन्नमुन्नग्रसेनं कृत्वा राजानमुच्चैर्यदुकुलमखिलं मोदयन् कामदानैः
भक्तानामुत्तमं शोधव मम रघुरोराप्तनीतिं सकायं लब्ध्वा तुष्टो नगर्यां पवनपुरपते वृन्दि मे सर्वरोगान् गुरुवायूरप्पा चरणं सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्दा गोविन्दा।